पूत बाळक क्लास में भी हरकत करेगा, रद्दी पावैगा, रद्दी की खास पहचान के पावैगी के बस्ता बाहर पावैगा। अक वो क्यूकर? अक सीत की बोतल, कट्टा, अपणे यारे प्यारे की किताब चोर कै मांय सूड़े राखैगा। अर एक आधी भाई इसा ए ऊत बाळक काम आ जाया करे। डीओ साहब का अचानक आणा हो गया अर मास्टर जी घुट कै पढ़ाण लाग रे। जब डीओ साहब पै मास्टर जी की नजर पड़ी तो मास्टर जी कहण लागे, "रे बच्चों।" बोला, "हाँ जी।" बोला, "भाई डीओ साहब आ गए हैं, थोड़े हौसले तै।" बोला, "जी चिंता ना करो।" बोला, "जैसे ही क्लास में प्रवेश करे, सारे बच्चां नै खड़ा होकर जय हिंद बोलना है।" बोला, "जी ठीक सै, कर देंगे काम।" डीओ साहब की नजर उस क्लास पै पड़ी, अक भाई वाह, मास्टर जी बड़ा घुट कै पढ़ाण लाग रह्या सै। अरे क्यूँ अपणा टेम खराब करया, पहले तू इस क्लास में चल लेने। सीधे उस क्लास में चले गए। जाते सारे बाळक खड़े हो गए, जय हिंद बोल्या। डीओ साहब नै जय हिंद ली, बोला, "वाह जी मास्टर जी, बड़ी बढ़िया क्लास, बैठ जाओ बेटे, आपका ज्यादा टाइम खराब नहीं करूंगा, एक दो सवाल बूझूंगा, बूझ लूं?" जो होशियार बाळक थे, अध बिचले थे, वो सब के में झप मोड़े बैठे। अर इसे मौके पर रद्दी हाथ ठारया, बोला, "जी मौका पड़्या सै, बूझ लो।" उसका हाथ ठाण का स्टाइल भी और, कहते न्यू ठा कै वो न्यू करै, मौका पड़्या जी। डीओ साहब की भी नजर पड़ गई, हरामजादा है, यो कुछ भी कर सकै है। भीतरले में मान लिया। बोला, "बेटे, मेरा सबसे पहले सवाल ये है।" गोज में हाथ मारा, बोला, "ये क्या है?" ला, बैठ जा भाई, देख लो भाई, छोरे के मुंह से जणू उल्टी सलवार सुखा रखी है। बैठ जा भाई, शाबाश। गोज में हाथ मारा, रुपया ल्याए निकाल के, बोला, "बेटे, ये क्या है?" बोला, "जी, वो 1 रुपया है।" बोला, "मेरा यही तो सवाल है, ये बताइए कि किसने चलाया?" सारे बाळक चुप, अर जो रद्दी था न्यू करण लाग रह्या। बोला, "शाबाश बेटे, इधर आ।" खड़ा हो कै आया। बोला, "जी, बता तो दूं, पर मारोगे?" बोला, "बेटे, नहीं मारेंगे, बता।" बोला, "तो जी बूझो।" बोला, "बेटे, ये क्या है?" बोला, "जी, वो 1 रुपया है।" बोला, "यही सवाल है, मैं पूछ रहा हूँ कि ये किसने चलाया?" बोला, "जी, नहीं मारोगे?" बोला, "ना।" बोला, "यो सगाई आळा नै चलाया।" डीओ साहब क्यूकर नाटै? बोला, "बात तो ठीक कह रहा छोरा, शाबाश बेटे, बड़ा इंटेलिजेंट केस है तू तो, जा पाछे नै बैठ।" डीओ साहब न्यू कहण लागे कि बोला, "भाई, एक सवाल और है, बूझ लूं?" बोला, "हाँ जी, चाहे कै बूझ लो, तो पट्टा चढ़ लिया।" बोला, "तो बताओ कि माँ के दूध के कितने फायदे होया करें?" सारे बाळक चुप, अर वो रद्दी न्यू करण लाग रह्या। बोला, "शाबाश बेटे, इधर आ, तू अब बताओगा।" बोला, "हाँ जी, बताऊंगा मैं, पर इब के ना आप मारोगे, इब के नहीं छोड़ते।" बोला, "नहीं मारेंगे, बता।" बोला, "तो जी, बात सुन लो, कत्ती नहीं मारोगे?" बोला, "ना।" तब बोला, "सवाल का उत्तर जरूर दे दूंगा, पर 10 का नोट लागेगा।" इब डीओ साहब आगे बाळक मांगण लाग रहा, क्यूकर नाट जा, काढ के 10 का नोट दे दे, "शाबाश बेटे, बता।" बोला, "जी बताऊंगा, माँ के दूध के चार फायदे होया करें।" बोला, "बेटे, कौन कौन से?" बोला, "जी, सबसे पहला फायदा नंबर 1 कि माँ का दूध कदे गर्म नहीं करया जा सकता।" डीओ साहब नै सिर में हाथ मारया कि बात तो ठीक कह रहा छोरा, माँ का दूध तो कुदरती गर्म हो सै। बोला, "शाबाश बेटे, दूसरा?" बोला, "जी, दूसरा यो सै कि माँ के दूध में कदे मीठा नहीं मिलाया जा सकता, माँ का दूध तो कुदरती मीठा हो सै।" बात या भी ठीक सै। "शाबाश बेटे, तीसरा?" बोला, "जी, तीसरा यो सै, माँ के दूध नै बिल्ली नहीं खिंडा सकती।" मखा भाई, एसडीएम साहब थोड़ी हाण डटेंगे, इतना साथ है ध्यान। गोयत साहब हंसने भी जरूरी है। बैठ जा, तू साधु नहीं रह रहा, तू मेरा स्वादु हो रहा है। वो के पकड़ के बैठा रो के बाबा ऐसा है। बैठ जा महाराज, बैठ जा महाराज। ए लंगोटधारी बैठ। चौथा फायदा सुन ले तो। चौथे फायदे का जिक्र आया। डीओ साहब कहण लाग्गे के बोल्या, बेटे, चौथा फायदा और बता। बोल्या, जी बता तै द्यूं, पर आप ना मारो तो मास्टर जी मारेंगे, कड़वे कड़वे लखाण लाग रहे सैं। बोल्या, नहीं, इनको भी कह देंगे, ये भी नहीं मारेंगे। बोल्या, नहीं मारे तो 5 का नोट इन धोरै भी दबा द्यो। इन मास्टर जी नै भी 5 का देणा पड़्या। ले, बोल्या, छोरी चोद, ठीक बोली तू। बोल्या, जी मैं बचाऊंगा। बेटे बता चौथा फायदा। बोल्या, जी चौथा फायदा यो सै, जब बाळक बाहर जा रहा होता, बाबू भी नहीं पी सकता।